अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम फलाह आखिरत में आऊँ यहाँ शफी अहमद लाखो। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अॼु असांजो इन फलाह आखिरत में जेको मौज़ू आहे उहो आहे दुआ ऐं दवा। दुआ ऐं दवा इंसान जे लाइ हिकिड़ा ज़रूरी अंसर आहिनि ऐं अल्लाह ताला इन ॿिन्ही जो बंदोबस्तु कयो आहे असांजे लाइ। इंसान खे जॾहिं अल्लाह ताला पैदा कयो ऐं उनखे 60-70 साल हिन धरतीअ ते रहाइण जो प्रोग्राम कयईं त इंसान जे पैदा थियण खां अॻु में अल्लाह ताला सॼो बंदोबस्तु करे छॾियो। ज़मीन जे अंदरि मिठो पाणी, वरी उन पाणीअ जी सप्लाई ककरनि जे रस्ते समुंड मां, मादनियात ज़मीन में, उन खां पोइ अल्लाह पाक मिटीअ में अहिड़ी का खूबी रखी जो उन जे सां पाणी पवे थो। साॻी मिटी साॻी पाणीअ मां अंब बि निकिरे त लीमो बि निकिरे त कणिक बि निकिरे त ज्वर बि निकिरे, हता के सरेह बि निकिरे जेका तेल थी कढे। ऐं ज़मीन खे खोटियो त तेल आहे कोन, आख़िर केॾां आयो तेल? इहो सरेह जो तेल आयो किथां? ॼांभे जो तेल आयो किथां? माना अल्लाह ताला असांजे जियापे जे लाइ 60-70 साल ज़िंदगी गुज़ारण लाइ सॼो बंदोबस्तु हिन धरतीअ ते कयो ऐं एडवांस में करे रखियईं। लेकिन उन सां गॾोगॾु इंसान बीमार थिए थो त उन जे लाइ दवा जो बंदोबस्तु कयईं। दवाऊं छा आहिनि? मिसाल तौरु जिस्मानी बीमारीअ लाइ हे टिकियूं आहिनि। हदीस शरीफ़ में अचे थो त अल्लाह ताला हर बीमारीअ जी दवा हिन धरतीअ ते रखी आहे। माण्हू चवंदा एड्स जो को इलाजु कोन्हे, पर एड्स जी बि का न का किथे बूटो को पहाड़नि में किथे न किथे मौजूदु हूंदो जेको हिन बीमारीअ ते लॻंदो। पोइ हे जेके एलोपैथी दवाऊं ठाहिण वारा हूंदा आहिनि, इन सभिनी जेकॾहिं में जेके सचूं आहिनि दवाऊं, नकली त हूंदी सघनि थियूं, सचूं दवाउनि जो बेसिस आहे को न को बूटो। हे हिननि जा माण्हू जेके आहिनि से छबियूं खयों सॼे झंगलनि में घुमंदा आहिनि, माण्हुनि सां मिलंदा आहिनि। मिसाल तौरु कंहिंखे चवंदा दादा तूं ॾे ख़बर दस्त थींदा आहिनि तव्हांखे, पोइ छा कंदा आहियो? पोइ चवंदासीं दस्तनि खे रोकण लाइ फलाणी हिकिड़ी बूटी आहे। पोइ वञी उन बूटीअ खे चंबड़नि था, वरी उहो पटे खणी था वञनि, पोइ उन खे वरी उन मां एनालिसिस करे ॾिसंदा त कहिड़ी शइ आहे जेका वाक़ई दस्तनि खे रोके थी, त उन्हनि खे कढी ऐं हीअ दवाऊं ठाहिनि था। लेकिन अफ्रीका जा माण्हू, झंग जा माण्हू पंहिंजे उन्हनि बूटनि खे घोटे पीअनि था, उन जा हुननि जी बीमारी दूर थी वञे। त हर शइ जेका अल्लाह ताला धरतीअ में जेका बीमारी ॾिनी उनजी दवा बि हिते मौजूदु करे ॾिनी अथई। लेकिन कुझु ॿियूं अहिड़ियूं बीमारियूं आहिनि जेके इन टिकियुनि सां नथियूं लहनि, दवाउनि सां नथियूं लहनि। उहे बीमारियूं दिलि जी बीमारी आहे, ख़ौफ़ आहे, परेशानियूं आहिनि, ॾुख आहिनि। इहे बीमारियूं इन टिकियुनि सां कोन थियूं लहनि ऐं पोइ उन्हीअ जे लाइ खपे इंसान खे दुआ। त दुआ बि गोरियुनि ऐं टिकियुनि वांगुरु इलाजु आहे। लेकिन मज़ेदार ॻाल्हि त टिकियूं या दवाऊं बि अकेलो कमु नथियूं करे सघनि जेसिताईं इनखे गॾु दुआ सां न मिलाइजे। शाह लतीफ़ फरमायो आहे न त फ़क़ियूं तॾहिं फ़र्क़ु कनि जॾहिं अमुर थिए हकीम जो। ही टिकियूं हिकिड़ो असबाब आहिनि, पर उनखे जॾहिं खाई ऐं चइजे अल्लाह साईं मां फलाणी दवा खाधी आहे, शफ़ा तुंहिंजे हथ में आहे, तूं शफ़ा ॾिजांइ। सवाल थो पैदा थिए त हिकिड़ो माण्हू थो चवे त मां बीमार आहियां पर मां दवा न खाईंदुसि, या टंग में धकु लॻो अथसि, नासूर थी पिया, चए थो मां न कंदुसि इलाजु, या उनखे का बीमारी आहे उनजो चए मां दवा डॉक्टर जी न खाईंदुसि। पोइ उन शख़्स खे छा चइबो? उन शख़्स खे या चरियो चइबो, पर जे सियाणो आहे त पोइ हुनखे चइबो तकबुर थो करे, हिनखे होश कोन्हे। साॻे नमूने सां जेकॾहिं इंसान खे ॿी तकलीफ़ आहे जेका दुआ सां रफ़ा थी सघे थी,
उहे आहिनि ज़माने जूं परेशानियूं, घर जूं परेशानियूं, औलाद जूं परेशानियूं, मुस्तक़बिल जा ॾुख, बेरोज़गारी, रिज़्क़ जी कमी, इहे सभु शयूं जेके आहिनि से इहे टिकियुनि सां कोन लहंदियूं, इहे दुआ सां लहंदियूं। लेकिन इन्हनि टिकियूं बि अकेलो फ़र्क़ु न कंदियूं जेसिताईं उन सां गॾु वरी दुआ न कजे। अॼु मुंहिंजो मौज़ू इहो आहे त जेकॾहिं को इंसानु दवा न खाईंदो त बीमारी वधी वेंदसि, जे दुआ न कंदो त परेशानियूं ऐं तकलीफ़ूं वधी वेंदसि। अॼु मुंहिंजो इहो मौज़ू आहे। दुआ आहे छा? जाम तिर्मिज़ी में अचे थो त अनिस बिन मालिकिन अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काल अद्दुआ मुख़ुल इबादा। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त दुआ जेका सभिनी इबादतनि जो मग़ज़ आहे। माना ॿई सभई इबादतूं आहिनि, लेकिन दुआ जेका सॼे इबादत जो मग़ज़ आहे। रब साईं फरमाए थो त बिस्मिल्लाह रहमान रहीम वइज़ा सअलक इबादी अन्नी फइन्नी करीब। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं मुंहिंजो को बानो मुंहिंजे बारे में पुछे त उनखे ॿुधाईसि त मां सफ़ा तोखे वेझो आहियां। उजीब दावत दाए इज़ा दआनी, ऐं ॿुधायोसि त मां जेको तूं मूंखां घुरी थो त मां उन जो जवाबु ॾियां थो या उन ते एक्शन कयां थो। इन मां ख़बर पई त जेको दवा त वठी सघिजे थी डॉक्टर खां, लेकिन दुआ ॿुधण वारो वेझो आहे। फलयस्तजीबू ली वलयुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। तंहिंजे करे रब चए थो त पोइ मुंहिंजो बि चयो मञो ऐं मूं ते ईमान आणियो त जीअं तव्हांजो कमु थिए, तव्हांखे फ़ाइदो पवे, इरशाद थिए तव्हांजो। लेकिन हिकिड़ो माण्हू आहे दवा नथो खाए, चए थो न मां दवाऊं न खाईंदुसि। हाणे तकलीफ़ अथसि, नासूर अथसि, टंग कटिजी, चीर अची वियो अथसि, हुन में कीड़ा पइजी विया आहिनि। हाणे न को इलाज थो करे, न को एंटीबायोटिक खाईंदो, त ज़ाहिर आहे त उहो माण्हू मरंदो। पोइ अहिड़े माण्हूअ खे छा चइबो? या चरियो चइबो या मुतकबिर चइबो, तकबुर थो करे, चए थो मूंखे कुझु कोन थींदो। साॻिए नमूने सां जॾहिं इंसान खे तकलीफ़ थिए थी, घर में रिज़्क़ जी तंगी आहे, परेशानी आहे, औलाद जी परेशानी, न्याणियुनि जी परेशानी, त पोइ अलाह खां दुआ घुरणी पवंदी। रब साईं फरमाए थो वकाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम। रसूल सलाम खे अलाह चयो ॿुधाईं त तुंहिंजे रब चए थो मूंखां घुरो त मां तव्हांजो कमु कयां, तव्हांजो सॾु ॿुधां थो। पर हिकिड़ो माण्हू परेशान लॻो पिया, अलाह खां नथो घुरे, त पोइ इहे केरु आहे? इहो या चरियो आहे या मुतकबिर। इन लज़ीन यस्तकबिरून अन इबादती, उहे माण्हू जेके अलाह खां दुआ नथा घुरनि तकबुर जे करे, सयदखुलून जहन्नम दाखिरीन, पोइ इहो त जहन्नम में वेंदो ऐं ख्वार थी वेंदो। ख्वार इन लाइ थो थिए जो हिन तकबुर कयो, तंहिंजे करे हिन जी बेइज़ती कराई वेंदी क़यामत जे ॾींहं ते इंशाअल्लाह। ऐं ॿी ॻाल्हि त मां ही काल अॼु खां हिन प्रोग्राम में हाणे खां ई शुरू था कयूं वठणु। जे तव्हांखे के काल सां त तव्हां काल कयो, ऐं हींअर ब्रेक वठूं था, इंशाअल्लाह ब्रेक खां पोइ हाज़िर थींदासीं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मौज़ू आहे असांजो दुआ ऐं दवा। त जहिड़ी तरह हिकिड़ो माण्हू दवा न खाए ऐं ब्लड प्रेशर वधी वञे, रंगूं फाटी पवनि, शुगर जी दवा न खाए पर त उहो उनखे परेशानी थिए, साॻिए नमूने सां परेशानीअ में, तकलीफ़ में, औलाद जी तकलीफ़ में जेकॾहिं अलाह ताला खे जेको नथो पुकारे, इहो माण्हू साॻिए नमूने सां या चरियो आहे या तकबुर थो करे। रब साईं फरमाए थो सूरतुल गाफ़िर जी आयत नंबर 60 में वक़ाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम। तव्हांजे अलाह फरमायो आहे त मूंखे पुकारियो त आउं तव्हांजो कमु कंदुसि, आउं तव्हांखे जवाबु ॾींदुसि। इन लज़ीन यस्तकबिरून अन इबादती, उहे माण्हू जेके तकबुर जे करे ॾोकड़नि जे ज़ोर ते, ज़ात जे ज़ोर ते अलाह खां घुरनि कोन था, दुआऊं नथा कनि, सयदखुलून जहन्नम दाखिरीन, त जल्दी अलाह साईं चए थो उनखे दाख़िल कंदासीं जहन्नम में बेइज़्ती। यानी तकलीफ़ सहंदा अलाह खां दुआ नथा घुरनि। अॻिते अलाह फरमाए थो कुल इदुल्लाह व इदुर रहमान,
अय्यामन तदऊ फलहुल अस्माउल हुस्ना। काल चवनि था मौजूदा वठी ॿुधूं था। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं, मोहम्मद असलम ॻाल्हायां पियो लोहाड़े मां। जी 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 साईं, मुंहिंजो सवाल आहे, जमायत सां निमाज़ पढ़ंदा आहियूं, इमाम जे पोयां साईं सूरह फातिहा पढ़ूं या न पढ़ूं साईं? ॿियो साईं सवाल आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नूर या बशर साईं? हिते कुझु मौलवी चवंदा बशर आहे, कुझु चवंदा। जेसिताईं अलहम शरीफ़ जी ॻाल्हि आहे त जॾहिं इमाम अलहम शरीफ़ पढ़े थो त तव्हां ॿुधो था न। मिसाल तौरु मां तव्हांजे भरिसां बि कावश अख़बार पढ़ंदुसि त तव्हां ॿुधंदव न। जॾहिं तव्हां इमाम जो अलहम शरीफ़ ॿुधो त ॼण तव्हां पढ़ियो, छो त अख़बार पढ़बी आहे त ख़ामोश सां पढ़बी आहे। पोइ छा चवंदो आहे त अख़बार पढ़े थो कोन थो पढ़े? असीं चवंदासीं अख़बार पढ़े थो। तंहिंजे करे पढ़ण जे लाइ आवाज़ु कढणु ज़रूरी कोन्हे। तव्हां जॾहिं इमाम जो ॿुधो त तव्हां अलहम पढ़ियो। हा, बाक़ी जेके निमाज़ुनि में जिते इमाम नथो पढ़े उहो तव्हां दिलि में पढ़ो। दिलि में त हर शइ पढ़ी सघिजे थी। दिलि में दुकान बि ईंदो आहे न निमाज़ में। दिलि में विसविसा ईंदा आहिनि, दिलि में ख़्याल ईंदा आहिनि, अलहम शरीफ़ पढ़ी छॾियो दिलि सां। त दिलि जो पढ़ण बि पढ़णी आहे। तंहिंजे करे हर हालत में तव्हांजो कमु थी थो वञे ऐं हदीस ते बि अमल थी थो वञे ऐं जीअं फ़िक़्ह हनफ़ी आहे उन ते बि अमल थी थो वञे। जेसि ताईं नूर बशर जी ॻाल्हि कई अथव, इहो सुवाल असां खां कोन पुछो वेंदो, छाकाणि त अलाह ताला जेको आहे सो ख़ालिक़ आहे हर शइ जो। असां खां पुछियो वेंदो त तव्हां कूड़ केतिरो ॻाल्हायो, सच केतिरो ॻाल्हायो, ग़रीब जी मदद कई, इहो सुवाल असां खां पुछियो ई कोन्हे। तंहिंजे करे असां इन ते मथो खोड़ी कोन कंदासीं। अलाह ताला ख़ुदि ॼाणे थो। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तमामु वॾो दर्जो अलाह खां पोइ वॾे में वॾो दर्जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आहे। बाक़ी असां खां कोन पुछंदो छा मां ठहियलु हो, कीअं ठहियलु हो, इहो अलाह ॼाणे, अलाह जो रसूल ॼाणे। असां खां न को सुवाल पुछिबो, न को असीं वरी इन ते हिक ॿिए सां चक ॾियूं। जी अस्सलाम वालेकुम। हा वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। साईं सब्जी जो दुकान आहे शर्मा जो? हा, वो सुबुह जो बि 3:30 4 बजे उथंदो आहे। सुबुह जो बि क़ुरान जी बि तिलावत कंदा आहियूं, नफ़िल बि पढ़ंदा आहियूं, सम्झूं था, रोज़गार बि थिए थो। पोइ बि ॼण घर में बरकत कोन्हे। ॾिसो ॻाल्हि इहा आहे त अल्हम्दुलिल्लाह तव्हां नेक शख़्स आहियो। सुबुह जो सवेल उथो था ऐं अलाह जो नालो वठो था ऐं जेसि ताईं तव्हांखे चओ था रिज़्क़ जी तंगी थिए थी। इन में इहा बि हिकिड़ी दवा आहे जंहिंजो इलाजु आहे, रिज़्क़ जे तंगीअ जो इलाजु आहे। उन में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख़्स मिटी माइटी ॻंढे थो त अलाह ताला उनजे रिज़्क़ खे वाधारो करे थो ऐं उन शख़्स जो जेको आहे सो उमिरि बि दराज़ थिए थी। तंहिंजे करे तव्हां जूं भेनरूं हूंदियूं, भेनरुनि जूं धीअरूं हूंदियूं, मासियूं हूंदियूं, मासियुनि जो औलाद आहे, पंहिंजूं तव्हांखे भेनरूं हूंदियूं, पोइ चाहे शादीशुदनि, इन्हनि जो ख़्यालु रखणु ऐं ॻंढण जो मतिलबु आहे जे तव्हां सां हू छिननि थियूं त तव्हां ज़ोरीअ हुननि सां ॻंढियो। जेकॾहिं इनशा अल्लाह ताला तव्हां इहो मिटनि माइटनि जो परगोर लहंदव ऐं छिनल रिश्तनि खे पाण ॻंढींदव त अलाह ताला तव्हांजे रिज़्क़ में इनशा अल्लाह बरकत अता कंदो। हाणे अचे थो त रब साईं अचे पियो त दवा बि खाऊं था, लेकिन दुआ कहिड़ियूं अहिड़ियूं बीमारियूं आहिनि जिन खे गोरियूं नथियूं लॻी सघनि। परेशानी आहे, का टेंशन आहे, हाणे इन खे गोरी त कान लॻंदी का, इन खे दुआ लॻंदी। लेकिन जीअं दवाऊं आहिनि मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं, कंहिं डॉक्टर ॾे हेॾे वञिबो, को पेट वारे ॾे हेॾे वञिबो, हिन लाइ वञिबो। इहा वॾी तकलीफ़ आहे इंसान खे त हर क़िस्म जो डॉक्टर वेठो आहे, लेकिन दुआ जो दर हिकिड़ो ई आहे। दुआ जो दर हिकिड़ो आहे। तंहिंजे करे अलाह ताला फरमाए थो कुलुल्लाह वअदुर रहमान, तव्हां अलाह करे पुकारियो या रहमान करे पुकारियो। अय्यामन तदऊ, जंहिं बि नाले सां सॼोसि, फलहुल अस्माउल हुस्ना, अलाह जा सभई नाला सुठा आहिनि, माना 99 नाला अलाह जा सुठा आहिनि। हाणे ॾिसो हिन में अलाह जा 99 नाला आहिनि। रिज़्क़ त रज़ाक ऐं पंहिंजो जेकॾहिं इज़त खपे, ऊचाई खपे त अली, इहे अलाह जा मुख़्तलिफ़ नाला। रहम खपे त रहमान। तंहिंजे करे जेको आहिनि से इहे अलाह जा 99 नाला आहिनि। इहो हिकिड़ी दरी आहे। हर इंसानु अलाह जे नाले सां अलाह खां हाजतूं करे। हालांकि वरी जेकॾहिं दुआ जा जेके दुनिवी शिरकी दर आहिनि उहे मुख़्तलिफ़ आहिनि। कुतो चक हणंदो त ड्रबरे वञिणो पवंदो, शादी आहे त काॾे अहिड़े ॿिए ते वञिणो पवंदो, पुटु खपे त ट्रेन ते वञिबो। ईअं ई हिंदुनि जा आहिनि जेके से
पावर खपे त हनुमान ॾेई वेंदा, दौलत खपे लक्ष्मी ॾींदो, इहे परे परे आहिनि हिक ॿिए खां। लेकिन रब जो दर हिकिड़ो आहे त अलाह फरमाए थो त दुआ जो दर हिकिड़ो आहे, सभु कम मां हिकिड़े दर तां कंदुसि, मूंखे पुकारियो ऐं तव्हां सभिनी जा दर कंदुसि। तंहिंजे करे वला तजहर बि सलातिक, तंहिंजे करे रड़ न कयो अलाह सां, ओ अलाह साईं मरी वियुसि मूंखे पेट जो सूरु आहे, न, बल्कि वला तुखाफित बिहा, न सफ़ा ढिला कयो, वब्तगी बैन ज़ालिक सबीला, विच जो करे अलाह खे चयो अलाह साईं तुंहिंजे लख एहसान महिरबानी, मूंखे फलाणी तकलीफ़ आहे। ऐं ख़ासि तौर दुआ जो टाइम आहे तहज्जुद जे टाइम ते। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम रहमतुल्लाह। जी जी हाँ, ॾिसो दुआ घुरण जो बहितरीन तरीक़ो इहो आहे त वुज़ू करे ऐं उन सां गॾु जेकॾहिं शुरूअ में को अलाह जे रस्ते में ख़ैर ख़ैरात या सदको करे ऐं शुरूआति करण खां अॻु में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते तव्हां जेको आहे सो सलात पढ़ो, पोइ उन खां पोइ दुआ घुरो। लेकिन दुआ घुरण जा हिकिड़ा टाइम आहिनि, उहो टाइम आहे तहज्जुद जो, जंहिंमें अलाह ताला इंतज़ारु थो करे त को बानू मूंखां घुमे। ऐं तहज्जुद जे टाइम ते बि वधि में वधि दुआ घुरण जो आहे सजदे जे दौरान, जेको नफ़ली तव्हां नफ़िल पढ़ो था, सजदे में अलाह खां दुआ घुरो कंदो, जॾहिं निमाज़ में सजदे में हुजे त इहो वधि में वधि इहो तरीक़ो आहे बहितरीन दुआ घुरण जो। तंहिंजे करे दुआ असां अलाह खां घुरूं था। हाणे मिसाल तौर पंहिंजी ज़ात लाइ, वालिदैन लाइ, अहले ईमान लाइ दुआ घुरिजे। मिसाल तौर हे जेको सूरह इब्राहिम में अचे थो, रब नग़फ़िर ली, अलाह ताला असां ते मग़फ़िरत कर, वल वालिदैय, मुंहिंजे माउ पीउ ते बि, वलिल मोमिनीन, मोमिननि ते बि, यौम यक़ूमुल हिसाब, जंहिं ॾींहुं क़यामत थींदी। त माना मां दुआ थो घुरां त असां क़यामत जे ॾींहं जे हिसाब खां इन्हनि सभिनी खे जेको आहे सो तव्हां रहम कयो पंहिंजो। उन खां पोइ अचे थो त इंसान जेको आहे सो रब खां दुआ थो घुरे, रब औज़ेनी, माना अलाह साईं मुंहिंजी मदद कर, अन अशकुर नेमतक लती अनमत अलैय, त शुकुर कयां उन्हनि नेमतुनि ते जेके तो मुंहिंजे मथां कयूं, वाला वालिदैय, ऐं मुंहिंजे माउ पीउ ते। इन जो मतिलबु आहे त शुकुर बि हिकिड़ी दुआ आहे, लेकिन उन दुआ जे लाइ बि दुआ थी घुरणी पए त अलाह साईं मूंखे तौफ़ीक़ ॾे त मां शुकुर कयां तुंहिंजे उन नेमत जो जेको तो मूं ते मुंहिंजे माउ पीउ ते कई आहे। वन आमल सालिहन तरदा, अलाह साईं मुंहिंजी तूं मदद कर, मूंखे तौफ़ीक़ ॾे त मां अहिड़ा अमल कयां जो तूं राज़ी थी वञी। वो असलह ली फी ज़ुरियती, अलाह साईं मां मदद थो तोखां घुरां त मुंहिंजे ॿारनि बचनि जो इस्लाह थिए, सालिह थियनि। इन्नी तुब्तु इलैक, अलाह साईं मां इंसान आहियां, मूंखां ख़ताऊं थींदियूं, लेकिन मां उन ख़ताउनि ते तौबा थो कयां। व इन्नी मिनल मुस्लिमीन, माना मां तुंहिंजो फरमान बरदार आहियां। हाणे जेको तूं मूंखे कमु चवंदे मां कंदुसि, जेके तो मूंखे हुकुम कया आहिनि उहे मां पूरा कंदुसि। मुस्लिमीन जो मतिलबु इहो आहे। हींअर ब्रेक वठूं था, इंशाल्लाह ब्रेक खां पोइ प्रोग्राम खे जारी रखंदासीं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम फलाह आख़िरत में वरी भली कार। अलाह खां दुआ बि घुरणु इन आहे जीअं दवा खाइणी आहे बीमारीअ जी। दुआ बि असांजी तकलीफ़ुनि बीमारियुनि जो इलाजु आहे। जेको अलाह खां नथो घुरे उहो माना या चरियो आहे या मुतकबिर आहे। जेको दवा नथो खाए, डॉक्टर ॾे नथो वञे, उहो बि या चरियो आहे या मुतकबिर आहे। दुआ में अचे थो पंहिंजे औलाद लाइ, रब्बना बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, रब्बना हब लना मिन अज़वाजना व ज़ुर्रियातिना क़ुर्रत अय्युन वजअलना लिल मुत्तक़ीन इमामा। अलाह साईं दुआ था घुरनि, अलाह साईं मूंखे पंहिंजे घर वारनि मां ऐं असांजे औलाद मां अहिड़ा बचड़ा ॾे, क़ुर्रत अय्युन, जंहिंसां असांजूं अखियूं ठरनि। मां नियाणियुनि ॾे निहारियां त मुंहिंजी दिलि ख़ुशि थिए त कीअं रवड़ो पाए सजदे में वेठियूं आहिनि, निमाज़ूं पियूं थियूं पढ़नि, मुंहिंजा पुट जेके दीनदार। वजअलना लिल मुत्तक़ीन इमामा, न सिर्फ़ु एतिरो पर मुंहिंजो औलाद अहिड़ो मूंखे सालियो ॾे, अहिड़ो दीन जो इल्मु हासिलु कनि जो माण्हुनि खे दीन जी तबलीग कनि, माण्हुनि खे दीन ते लाहिनि ऐं उन्हनि जा बुज़ुर्ग ऐं उन्हनि जा ॼणो की इमाम थियनि। ऐं उन खां पोइ
अल्लाह ताला खां मग़फ़िरत जी दुआ घुरिजे त अल्लाह सी तकलीफ़ असांखे न ॾिजांइ, असां तकलीफ़ सही नथा सघूं। जीअं अल्लाह दवा आहे, दवा बि खाइजे थी त पेन आहे, पेन जी वरी पेन किलर खाइणो थो पवे, त हीअ बि दुआ त अल्लाह सी असां तकलीफ़ न सही सघंदासीं, मतां तूं असां ते एॾो को वज़न रखी। छा दुआ आहे? सूरह बकरा जी आयत नंबर 286, रब्बना, ए असांजा रब साईं, वला तहमिल अलैना इसरा, अल्लाह सी असांजे मथां वज़न न रखजांइ एॾो, कमा हमलतहू अलल लज़ीन मिन क़ब्लिना, जेको असां खां अॻु में ॿियनि ते रखे उन्हनि खे तो तबाह करे छॾियो, उन्हनि जूं चेलियूं भञी छॾी, वज़न रकराए। रब्बना वला तुहमिलना मा ला ताक़त लना बिह, अल्लाह सी एतिरो वज़न न रखजांइ जेतिरी असांखे सघ न हुजे। वफ़ अन्ना, दरगुज़र कजांइ। वग़फ़िर लना, मग़फ़िरत कजांइ। वरहमना, अल्लाह सी रहम कजांइ। अंत मौलाना, तोखां सवाइ को असांजो दोस्त कोन्हे, असांखे कंहिं ते भरोसो कोन्हे। फंसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन, ऐं जेकॾहिं काफ़िर असां ते चढ़ाई कनि त असांजी मदद कजांइ, उन्हनि जे ख़िलाफ़ असांखे मदद ॾिजांइ। जी काल मौजूद आहे, वठूं था। अस्सलाम वालेकुम। हेलो, वालेकुम अस्सलाम। जी साईं। साईं, मुंहिंजो सुवाल आहे त छा जॾहिं निमाज़ में वेंदा आहियूं त रुकू में वञी ऐं सजदे में वञे थो माण्हू, त पोइ सुभान रब्बियल अज़ीम रुकू में चई करे पोइ अलाह खां कुझु घुरी सघे थो? सजदे में सुभान रब्बियल चई पोइ अलाह खां छा कुझु घुरे सघे थो? बिल्कुलु बिल्कुलु घुरणु खपे। अल्हम्दुलिल्लाह, जेकॾहिं तव्हां सुभान रब्बियल आला 3 दफ़ा चई या 4 दफ़ा चई, जेको टाइम बचे त तव्हां अलाह खां घुरी सघो था, छो त सजदे में वधि अलाह खे इंसान क़रीब आहे, ऐं वधि में वधि रसूलुल्लाह जी हदीस शरीफ़ आहे त इंसान सजदे में दुआ वधीक क़बूल थिए थी। तंहिंजे करे सजदे में कयो, पोइ भली तव्हां अधु मिंट खनि सजदो लंबो कयो, भली ॿिया उथी बि वञनि था, पर हिकिड़ो 2-3 20-25 सेकंड पंहिंजी दुआ पूरी करे जेकॾहिं सजदे मां कंधु खणो त उन में बि ॾोह कोन्हे को। ऐं साॻियो रुकू बि साॻी ॻाल्हि आहे। तंहिंजे करे असां हिते जेकॾहिं मस्जिद जो इमाम आहे त उनखे चवंदा कयो त साईं असांजे फ़ाइदे जे लाइ आहे त थोरो तव्हां सजदो तवील कयो, थोरो रुकू तवील कयो त असीं दुआऊं घुरी वठूं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी साईं। असां वाल साहब ॿ पुट आहिनि, हिकु मां आहियां, हिकु ॿियो असांजो भाउ आहे, उहो मूंखे घरों कढी छॾियो अथई। हा। अॻे पुट खे हर शइ ॾिनो अथई, घरों सभु कुझु ॾिनो अथई, मूंखे मां किराए जाए थो रहां अथई, कुझु काई सम्झाइणी हुजे साईं ॻाल्हि इहा आहे त ॾिसो न, तव्हांखे पंहिंजे माउ जो घरां कढियो आहे, माउ त रहम दिलि हूंदी आहे, ज़रूरु तव्हांजो ॾोह हूंदो न। पहिरीं त तव्हां पंहिंजे ॾोह ॾे ॾिसो, केरु माउ आहे जो पंहिंजे पुट खे ॿाहिरि थी कढे? हिकिड़ो पुटु हूंदो, कमाईंदो हूंदो, कमुकार घर जो कंदो हूंदो। मां तव्हांखे कोन थो चवां, पर हिकिड़ो पुटु आहे, फ़र्ज़ु करो नशो थो करे, चर्स थो पीए ऐं सॼो ॾींहुं घर में पियो आहे, कमु नथो करे, त ज़ाहिर त हुनखे कढंदा न घर खां ॿाहिरि। ईअं केरु माउ आहे पंहिंजे पुट खे कढंदी? तंहिंजे करे मुंहिंजा जानी अदा, तूं माउ जे पेरनि हेठां जन्नत आहे, तूं हुनखां माफ़ी वञी वठि, उनखे चओ। बाक़ी तव्हां में को फ़ैल आहे, ॾिसो न, फ़ैल जेकॾहिं को आहे त ज़ाहिर जेसि ताईं उहो ख़तमु न कंदे, आख़िर तोखे शादी करणी आहे, ॿार बचा थियणा आहिनि, किथां त माण्हू पालींदो? इहे नशा आहिनि, इन्हनि जूं दवाऊं आहिनि। तव्हां वञो कंहिं रिहेबिलिटेशन में, मां तव्हांखे कोन थो चवां, पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त रिहेबिलिटेशन सेंटर आहिनि गवर्नमेंट जा खुलियल, कंहिं सुठे डॉक्टर सां वठी माण्हू दवाऊं खाओ, तंहिंखां सिगरेट छॾे सघजनि था, चर्स छॾे सघिजे थो, कोकीन छॾे सघिजे थी, त इहे शयूं कयो। माउ इन वीचारी रहम दिलि आहे, तंहिंजे करे तव्हां वञी माउ खां माफ़ी वठो, ऐं पंहिंजा जेकॾहिं को फ़ैल आहे जंहिं ते उहा कावड़ी आहे त उन शयुनि खे छॾे ॾियो। जी मुंहिंजा अदा। उन खां पोइ अलाह साईं खां दुआ घुरिजे थी, रब्बना इन्नना समिअना मुनादीन युनादी लिल ईमान। चवनि था अलाह साईं असां सॾ ॿुधा ईमान जा, जेके सॾिया पियो आहे, हे क़ुर जो जेको हींअर हीउ प्रोग्राम थो हले, इहा बि सॾु आहे न, त तव्हां ईअं बि चई सघो था त अलाह साईं हे फलाह आख़िर जो प्रोग्राम जंहिंमें मूं क़ुर ॿुधो, ईमान जो सॾु पियो अचो, अन आमिनू त ईमान वारा थियो, अलाह जो चयो मञो, बि रबिकुम आमन्ना, त अलाह साईं असां हींअर क़ुर ॿुधो आहे, असांजे दिलि में वेही वियो आहे, अलाह जा हुकुम वेही विया आहिनि, हाणे असांजो हिन ते ईमान आहे। तंहिंजे करे अलाह पाक रबना रब साईं फ़ग़फ़िर लना ज़ुनूबना, हाणे असांजा गुनाह कर माफ़, व कफ़िर अन्ना सय्यातना, ऐं जेकॾहिं असां खां कंहिं ग़लतियूं थियूं त उन खे ख़तमु कर, या उनजी जाइ ते के ॿी शयूं सुठियूं लिख। व तफ़ना मल अबरार, ऐं जॾहिं मरूं त असांजा जेके रूह आहिनि उहे जेके आहिनि से जन्नत में बुज़ुर्गनि सां गॾु हुजनि। छाकाणि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जीअं ई माण्हूअ जो मौत थिए थो त फौरन उनजो रूह फ़रिश्ता खणी था वञनि। जे नेक शख़्स आहे
त फ़रिश्ता उनखे वञी जन्नत में पहुचाइनि था, जिथे हुनजी बरज़खी क़बर बि भरिसां आहे, घर अथसि, ऐं उनखे अछे पखे में उनजो रूह थिए थो, जन्नत में सॼो राति ॾींहुं घुमे थो, राति जो वञी वणनि ते सुम्हे थो, ऐं वरी पोइ अचे त पंहिंजे घर में बि अची सघे थो। पर जेकॾहिं हू उन अमल बुछड़ा आहिनि त उन रूह खे खणी अहिड़ी जाइ ते पहुचाए थो जो सुबुह शाम उनखे टूअर थी कराइजे जहनम जी। उनखे सभु शयूं था ॾेखारनि, हे तोखे धकड़ लॻंदा, हीअ तुंहिंजो डिपार्टमेंट आहे, हिते तोखे हीअ अज़ाब थींदो। त अलाह ताला जेको आहे सो इन तंहिंजे करे दुआ थी घुरिजे, अलाह साईं मूंखे भलारनि सां गॾु कजांइ, उन्हनि सां जेके नेक शख़्स हुजनि। त ज़ाहिर आहे त उन लाइ नेकी त करणी पवंदी न, पर वरी बि अलाह खां दुआ घुरबी वतफ़ना मल अबरार, भलारनि सां मूंखे तूं मौत ॾिजांइ, भलारनि सां मां बरज़खी ज़िंदगी गुज़ारियां, ऐं इन जी माना बि आहे त भलारनि सां मां जन्नत में पाड़ेसिरी थियां। तंहिंजे करे रसूल सल्लम जीअं फरमायो आहे त जेको यतीम जो ख़्यालु कंदो, यतीम खे पढ़ाईंदो, यतीम जी किफ़ालत कंदो, त जन्नत में मूंसां हीअं गॾु हुनजी ॿांगुरियूं गॾु माना पाड़ा मिलंदा। माना पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿाहिरि निकिरंदो, तव्हां बि घुमंदो, तव्हां सां मिलंदो। त इहे आहिनि दुआऊं ऐं हीअ आहिनि दवाऊं। तंहिंजे करे जेको आहे सो न सिर्फ़ु जीअं असीं दवा था डॉक्टरनि ॾे भॼूं था, तीअं परेशानी में अलाह ॾे भॼूं, अलाह खां दुआऊं घुरूं। हीउ लंबो प्रोग्राम आहे, काफ़ी दुआऊं आहिनि। इंशा अल्लाह ताला जे मुलाक़ात कंदव त असीं तव्हांखे हिननि जी प्रिंट आउट बि ॾींदासीं, त जीअं तव्हां पंहिंजे इलाज कराए सघो। रूहानी मुश्किल परेशानियुनि जे लाइ दुआऊं आहिनि, ऐं जिस्म में इलाज लाइ असांजो दवाऊं आहिनि। दवा बि सुनत आहे, दवा अख़्तियार करणी आहे, पर लेकिन उन सां गॾु दुआ घुरणी आहे। ईअं न त दवा खाई वरी चुप करे वेही रहा, बल्कि मां तव्हांखे हिकिड़ी सिलाई ॾेई, हिन में दुआ ऐं बुख खणणु गॾु आहिनि। छो त दवा बि जेका आहे असरु तॾहिं थी करे जॾहिं उन सां गॾु दुआ हुजे। अलाह साईं खां दुआ कयूं था त असांखे अलाह पाक पंहिंजे दर जो बानो करे ऐं असांजूं दुआऊं क़बूल फरमाए। आमीन या रब्बिल आलमीन। सुभान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून, वसलाम अलल मुरसलीन, वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।